सब तोरा वजह से, सब तोरा वजह से होइले, नहीं तो राती मोटा माल हाथ में लाग। तोरा की जरूरी रहो घरक लाइट जलबे के? ओ भैया लाइट नहीं चलैतियै घरक के, केना पता चलतियै कि हम कोन सामान धरल छियै? बुचकी भाई लाइट जला के चोरी करते, जला के तो चोरी करबे ना रे। कत्ता दिन से चोरी करी लो छै, बताते कत्ता दिन से चोरी करे ला छै? ओ 2-4 साल से। 2-4 साल से, 2-4 साल से चोरी करी रहलो छै। आ उ गहूम जे कहले रहियो कि रे बोरा में करी लिए, तो ओय में तरजू लेके नापै कथी ले भिड़लो रहे? वएह करी पर नापै रहियै कि घरवैया कोना पता चलतियै कि कतना गहूम चोर लेके भागलै। जो रे बिचकी के भाई, तोरा कोई गलती नहीं छौ, गलती हमरो छै नुनू, गलती हमरो छै कि अभी तक तोरा चोरी के कोर्स कंप्लीट नहीं होलो। इतना मगर हमरा साथ हम कोनो दोसरो चोरबा रहतिए तो वो हमरो घरक सामान चोरा लेतिए, हमरो नहीं टेर लगतिए, लेकिन तोरा अभी तक चोरी करे के नॉलेज नहीं होलो छौ। एना तो तहु डूबमे आ हमरो लाग डूबे। नहीं भैया, हमरा हेले आबै छै, हमरा तोरा हेली के ऊपर केल भ। ए, मिचकी भाई है देख, हमरो दिमाग खराब नहीं कर, समझल ना? दिमाग खराब नहीं कर। अगर तो यहाँ आजादी में इतना बढ़िया काम नहीं कर पार में चोरी चकारी वाला भेजी देबो नुनू बाहर, समझल ना? बाहर हम उठैते रहिए बोरा आ पकड़िए बापो का। छोड़ छोड़, बाद में बतेबो। आ कौन खोली सुन तंटा ध्यान से, अब की बार जे जेबे चोरी करे ले तंटा ध्यान से चोरी करमे। आबरी मोटा माल हाथ में अगर अइलो गेलो तो तोरा हम जमीन में देबो गाड़ी के। इतना हम चोरी करी के एकदम से अखनी 2-3 महल पीटी देतिए। की करियो गे हमर जान मिस भए गेलो मिस। जखनी सर के पूरा मूड बनले तो बोले ना सारो वर्षा घाली लेलके, अगर ई वर्षा नहीं पड़ते पक्का तोरा से मिले चलो जतियो और मजा तो खूब लेबे करती। वर्षा के टाइम हम खाली पहुंच जतियो तो अगला महीने कोशिश करबो तोरा से मिले के, पक्का मिलबो। लेकिन तो चिंता नहीं कर, तोरा से हम काल मिलबो और तो अतनो खुश मन अतनो तोरा लिए हम एगो मस्त रंग के गिफ्ट ले जबो, ते जेस तो खूब खुश हो तो जे तो सब चीज हमरा देबो। जान आगे जाऊन, अभी राखे छु, लागे छै बुढ़वा मर तो गर्जी रहलो छै कथी ले। ठीक छौ, बाय बाय बाबू बाय। बिचकी के भाई भरि दिना बौखल घूमै छै, इन्ने उन्ने टवाइल घूमै छै। हमरा बुढ़ापा में कष्ट एते होइ छै, एक रत्ती ने बाप सब पर ध्यान दै छै। बिचकी के भाई एकरा रोज रोज समझाबै छियै तो गिरल नहीं कर, तोरा देह पर रखे छियै तो आराम से रहल कर ने। अबरी बार अगर तो गिरल हँ तोरा छोड़ देबो धूप में, तब सुखते रहिए। हाँ देखो बिचकी के भाई अभी तुरंत एकरा समझैले छियै, एकरा हम चार डोंग दैये देबै। जो बिचकी के भाई तोरा बहुत समझेलियो तैयो नहीं तो समझली, आब तोरा नहीं रखबो, हम दोसरे किनी लेबै। सार गमछा के छोरा रबिया किने गेले? रबिया रे, अरे रबिया छी रे, अरे रबिया छी रे। बिचकी के भाई कन्ने गेले रे? बाबू आइली आइली। कहाँ गेलो रहा? ए बाबू धूप ज्यादा नहीं रही, अपना बगीचा में बैठलो रही। तोरा घर के गाँव में नहीं झलकै छौ, गाय माल के तोरा खाय ले कुट्टी पानी देल जाय छौ। ए, अब दे दे छियै बाबू। बुढ़ापा आइ गेलै, सब दिना हमही करते रहियो काम। आ बाबू गैया के तऽ खाय पिए देबे ने करबै, लेकिन हमरा एगो इमरजेंसी काम छै बाबू, हमरा ओ काम केना दा? तोरा कोन काम पड़ै छौ रे? आ, बाबू ज्यादा कुछो नहि, हमरा 3000 रुपया के जरूरी छै। काम नहि काज के, दुश्मन अनाज के। काम धंधा एको तऽ करै नहि छी, खाली पैसा मुग। आ, बाबू तो ई नहि बोलो, तोरा मरला के बाद सब चीज हमरे छिकै। ई भरम में नहीं रह, जब तक जित्ता छियो एगो तोरा अठन्नी नहीं देबो। हे रे बुढ़ा, जब तो हमरा एको गो अठन्नी नहीं देबो, तोरा हमे मरला के बाद मुंह में आगिनो नहीं देबो। अपने से मरी के अपने आगिन लगा लिए। ठीक भाई, तू बाप के ठीक है भाई, करम चरवा बाप के तो बोले बिचकी के भाई, तो आई है तो घर खाना खा ले, तोरा मुंह में लाठी हुर देबो तब। जो बिचकी के भाई, जब तो हमरा मुंह में आगिन नहीं देबी, हमहू तोरा छौ ने अपन खजाना नहीं देबो। खजाना तो तोरा नहीं है देबो। बात आबै भैया खजाना के। अरे यार यार कोन खजाना गप करे छोड़, चुपचाप खजाना गप। जे राति एक केला के नीचो में छुपा के रख ले छिए। लागे छो लम्बा हाथ लागे वाला छो खजाना। ई बुढ़वान जरूर केला गाछी तरी में गाछी कोनो रखले छी। लम्बार जे छै ने जेवर उवर बचा के रखने हेतो। हाँ, सुन ना, चल आब एहिठाम से घर घर हम जाके कोदरा लए के एबै आ जाके माल निकालबै। देखियौ केला गाछ कन्ने छै। हैं? देखली। छौ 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 छौ। करे चाहे नहीं करे काम, हमर की लेब तो यहाँ घर। बारे बुड्ढा, यहाँ हमरा एको गो अठन्नी ने छुआ दे रहा। अब वहाँ तो केला गाछ छलै, उ खजानो छुपा के रखले छै। आइ उ खजानो तोरो गायब छौ। हैं? हो जाए मामा केला गाछ। चल आराम से मुन्ने कहाँ गेल के चल। एही ठाम होतो कन्ना। हाय बिहाय हो चुनौती। अरे लागै छौ कि ई बुढ़वा के चुनैती छको छुटी गेल छै। हाँ, यही पर खजाना गाछ ले तो हैत के मट्टियो छौ तो हैं। एकरा राख, एकरा बाद हम खैनी खेबे। यही ठाम करै छियो हैं। करो करो यार, आराम आराम से देखियो, कटी देखा जाना। तो न देखिए बुढ़वा के, कोई आबो नहीं। ना आबै छौ, करो करो करो। हाय रे पन्नी छौ, पन्नी छौ। नुनू, ई तोरा खजाना नहीं छिको, ई हमरा बपौती खजाना छिको। ला हमरा हवा लेके देते। हैं? बपौती? लेकिन की सबूत छौ कि तोरा बपौती खजाना छको? अरे वो हमरे बाप छिके, कर्मठ बाप जे जा गाछी के रखले छै खजाना। तोरा बापक छको? चल तब पुरबै हेतै, तोरा बापक छको त। अगर ई जो खजाना बाबुल को गेले त ई खजाना केकरो न होय पारते। एहनो कम करै छियै, सबनी बूटी लै छियै। की सोचै छ? चल पुरबै बुढ़वा लगू। अरे ना भैया ना रे, हमें तो मजाक कर लियो। एनो कर ना, खजाना तो हम तो लागिए न गेले। हाँ। चल ना तीनों मिली बूटी के राखी लेबे। की करबै बाटिल में की? हाँ बूटी ला। चल एनहो कुछ हाथ नहीं लगा पारले, कम से कम अपनो दू हिस्सा हेतै। चल चल चल, हे उ नमक के कोना पर बांटबे। चल चल हे रे बोतल ले ले। न बुढ़वा छो रे। हाँ यहीं पर बांटी ले। उ ना छे बुढ़वा, सुन ना। हले हले रे एकरा खोल। अरे एक मिनट सुन, ए देखा खजाना खुले से पहले बता दे छियो, जे भी खजाना छे बराबर बराबर का हिस्सा हेतो पहले, बाद में। बरोबर ना, हमरो बपौती को हमरा कुछ ज्यादा दे। अरे बपौती छो तो ओइ में हमरा कोन चीज करियो हैं? हे हल्ला नहीं कर बे, जो खजाना मिलल छै वो बुढ़वा ले आयल तोर बे पता चलतो ते। देखने से ये कत्ता हल्ला करे अरे हल्ला नहीं करती रह, बरोबर अच्छा, ठीक छै, लगा लगा। बैठ चुपचाप। अरे कोदरा ही ना रखना, खोल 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 खोल। आप भेजते आए खुना बहुत दिन का बाद मनमना। अरे ई बॉक्स देखे जरूर जे छन खाली 2000 यार में गद्दी हतो, सुन ले। हे रे पुल पुल करे छै। आयो भैया राती वर्षा नहीं पड़ल छै, ओही ले मसबा आबि गेल ते खजाना। हां हां ठीक छै ठीक छै, खोल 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 खोल। जीता लगा। की हेते बुरादा बनि गेलै त वाह धीरे धीरे आयो भैया एगो आ पड़ल छौ। खोल खोल, हमरा ये में बड़का खजाना छै। ये सब बनि बनि के ले जेबै। हे रे पीला पीला छौ। अरे हम जौने रे बाबू जेवर रखले है। हां हां जेबरे हेते, सोना छै सोना। ई रे सोना पिघली गेल छौ की रे? खजाना ज्यादा मसबा गेलो छै। लज बाबू तेजाबो हम धरले रे की? पता तेजाब हम धरले हेतै यार। रुक त हमरा देखे दे किछ को। ज्यादा पिघली गेल छौ। हे रे लागे छौ गू रंग के। अरे कहनो बात करे छै, तेजाबो हम रखले रे तब सोनो पिघललो छै। हां पिघललो छै। कुछ करे। अब नै तो झूठ बोले छै, गू तू नै हेतै। ई सोना पिघली गेल छै, रुक हमरा टेस्ट करे दे। की छै? अब ऐसे सही कुछ को। तुरंत लोग लेकिन हम जाऊ नहीं छियै, आदि के हमरा भगा दे गू कहि के तोहर बोटिल में हमहूँ चेक करबो। चेक कर ले रे, तोहू चेक कर ले। पापा खजाना ले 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 ले। ठीक है। तू गू खिला आज दिन का बाद कसम खा छियो कि अब हमें चोरी नहीं करबे। हमहूँ चोरी गू खिला देलकै ई बुढ़ा ने। थू थू। की रे बेटा, मिललो खजाना? रुक, अरे बुढ़वा के आवाज आबै छौ, सुन ले। चल त देखिए की होइ छै। यार चल। आ खजानो मिलता घंटा, आ तो झूठे बोलो केला गाछे के तोड़ में आ खजानो नुका के रख ले छियै। मजाक करे छै मजाक, अगर तो हमरो बाबू नहीं तो लगे थाप देतियो तोरा। अरे नहीं नुनू नहीं, तो गोसबै छी कथी रे? पहले हमर मजबूरी तो तोय समझ ने। कल रात जे बारिश पड़ल रहो, हमरा बहुत जोर से बाथरूम लग गेल रहो, वह भीगे डरे हम बाहर नहीं गेलियो, वह ले छो ने हम पन्निये में झड़ा फिर देलियो, वह सुबह जाके छो ने केला गाछी तोर में जाके गाड़ देलियो। ई बुढ़वा के हमें जौन मारी तो गू मत होई ला एकरा खरी काटी दो एकरा ना ना काटी दो। हेलो गाइस, तो ये वीडियो आप लोग को कैसा लगा आप लोग कमेंट के माध्यम से जरूर हम लोग को बताएं, क्योंकि जो है इसमें थोड़ा सा जो है वो पन्नी में क्या है वो भी बताइएगा। हाँ। पन्नी में क्या बना हुआ। और हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और वीडियो को शेयर करना मत भूलिएगा। ठीक है, मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।